हेलो फ्रेंड, बता दें कि बहुत ही बड़ा गाना एगो रिलीज भइल बा खेसारी लाल यादव के। तो गाना का नाम है ताड़ी पी के केवाड़ी। बहुत अच्छा गाना बा, हम ये गाना सुननी है। बहुत अच्छा गाना बा। सिंगर खेसारी लाल यादव बाणे में और लिरिक्स पवन पांडे, म्यूजिक आर्या शर्मा, कॉन्सेप्ट विवेक सिंह। बहुत अच्छा गाना बा, यानी समझी कि धमाल बा, कमाल बा, एकदम धमाल। तो गाना के बहुत ज़्यादा आप लोग सपोर्ट करें। जाके रिलीज भइल बा आज ही सुबह सुबह अंकिता फिल्म पर। तो ढेर सारा सपोर्ट करी गाना के। बहुत गाना अच्छा बा, बहुत तांडव सॉन्ग बा, एकदम धमाल मचा के रख दी। बहुत अच्छा सॉन्ग बा। एमे खेसारी दी बहुत अच्छा गौले बना, बहुत अच्छा। और चलिए चैनल को सब्सक्राइब कर दी। भोजपुरी हिट खबर। और फिर मिले अगला वीडियो।